पाकिस्तान चले गए थे। मोहम्मद वामिक है जो, गुलाम मोहम्मद वामिक, वो एक शायर भी हैं पाकिस्तान में और हरियाणवी भाषा में वह शायरी करया करै, कविताई करया करै है। तो एक नेक दिल इंसान है, बहुत अच्छे हैं और ऐसे ऐसे इंसानां से मिला तो बहुत अच्छा भी लगा और फील भी बहुत अच्छा हुआ है। तो ऐसे इंसानों के लिए हम आज कलवा गाम में पहुंचे हैं वीडियो बनाने के लिए। और कलवा गाम की क्या हिस्ट्री थी, कुछ बुजुर्गां ने पूछांगे जो उनके बुजुर्ग थे। एक तो उसका नाम भेड्डा, भेड्डा नाम तै जाण्या करते। तो जो भी है उनकी एक मतलब छोटी वीडियो क्लिप भी आ रही है, तो वो भी आपने दिखावांगे और कलवा गाम भी आपने विजिट करवावांगे। तो तब तक बने रहिए आप मेरे गैल वीडियो में। मेरा नाम गुलाम मोहम्मद वामिक है, गुलाम मोहम्मद वामिक। और मेरे जो वालिद और मेरा ताया बड़ा, वो आए थे कालवा तै। हरियाणा का गाम है कालवा, रियासत जींद में कालवा गाम है। उड़ै तै जो मेरा अब्बा और ताया हिजरत करके आए थे, अपनी जान बचा के मुश्किल से पहुंचे थे पाकिस्तान। और मेरा दादा था गुलाम हुसैन, गुलाम हुसैन, उसने भेड्डा कह्या करते, गुलाम हुसैन भेड्डा। तो वो कालवे का बहुत मशहूर आदमी था, हिकमत भी करया करदा, सांप भी पाल्या करदा। रांगड़ मुसलमान था, रांगड़ राजपूत, तंवर राजपूत, हाँ, तंवर राजपूत या तूर राजपूत। तो मेरा दादा जो था, भेड्डा कह्या करदे उसने, नाम गुलाम हुसैन था। वो हिकमत करया करदा, सांप पाल्या करदा, बहुत सांप थे हमारे घर में, बतावें। और उस पर घोड़ी थी और बहुत चलता फिरता आदमी था और बहुत सारे आदमी उसने अच्छा समझा करदे। तो उसका इंतकाल उड़े मर गया था, इंतकाल होया था उसका कालवे में। पाकिस्तान बनते 4-5 साल पहले उसका इंतकाल हो गया था। तो मेरा अब्बा जो था वो 12-13 साल की उम्र में पाकिस्तान आया था और मेरा ताया था, 18-20 साल की उम्र थी, वो उसके साथ पाकिस्तान पहुंचा था। तो मैं बात करना चाहूँ, अपने गाम देखना चाहूँ कालवा। मन्ने बहुत शौक है अपना गाम देखण की, बहुत मोहब्बत है मन्ने अपने गाम के लोगां गैल, कालवा गैल। तो मैं चाहूँ हूँ, अमरजीत भाई तै मन्ने कह्या है कि मन्ने अपना गाम दिखा दे, मेहरबानी कर दे। तो वो भाई मेरा अमरजीत जो है वो इस तरीके से कालवा जावे और उड़े के लोगां गैल हाँ, मैं कहा था भाई, जैसे भी मतलब हमने कोई बुजुर्ग मिलेंगे, ये 91 ईयर है, मतलब 91 साल के बुजुर्ग है। के नाम आपका? दलीप नाम है? दलीप। पिताजी का नाम आपका? रंगी। रंगी। गांव? दादा का नाम ढिंडा। अच्छा, गांव कालवा? गांव कालवा। गांव कालवा है जो फिलहाल हमने मोहम्मद जो वामिक है, तो उनकी बात कराई थी, बुजुर्गां ने सारे नाम ले दिए थे उनके। और हम पूछांगे इबे 1947 के बारे में, 1947 के बारे में, कुछ मुसलमान थे उरे, वो किस तरह गए थे, कुकर के बात हुई थी, बात करांगे। मार काट हुई थी। अच्छा दा। अच्छा, कै घर थे मुसलमानां के? मुसलमानां के, सुनारां के, हाँ। कुम्हारां के, अच्छा। और तेलियां के, हाँ। और एक धोबी का। ये मुसलमान थे सारे? मुसलमान, एक मुसलमान लुहार था। अच्छा। परले कान्नी एक का घर था उसका। अच्छा, यो भेड्डा का परिवार के बारे में बताओ थोड़ा। यो भेड्डा था नी, यो के कुछ करया करता, सांप सूंप पाल्या करता, के करया करता यो? पाल्या करदा मेरे यार, एक जाट का भी रख्या करदा, गल में घाले रहा करदा। अच्छा। भेड्डा। हाँ। कुछ वो जाणे था, उनका मुंह में देण की जहर कोन चढ़े था। अच्छा, अच्छा। ये देसी दवाई जंगलां में अच्छा। पहला छूटती थी। अच्छा, अच्छा। वो खा करता, रख्या करता। अच्छा, वो मुसलमान ने जेल होगी थी, के रोला गया था, वो के वाक्या हुआ था अड़े? बस वो का रौला राला हो गया था। अच्छा। चोट चाट लाग गई, वो पकड़ा था, उसका हाथ पे कामड़ी लाग गई। अच्छा, अच्छा। अच्छा, और फिर वो मर गया था, हैं? हाँ। अच्छा, जेल होगी थी उसने? जेल होगी थी। कड़ै हुई थी? जींद। अच्छा, जींद हुई थी। जिंदा थी महाराज जी। नाम है, कह देंगे याद के, कौन से मुसलमानां के नाम याद हैं, बताइयो। भाई, इतने यादगिरी करे, 60-70 साल हो लिए। कितने के नाम याद बताओ थे आप एक दो पहला ही। अरे बता दिया, तेलिया में नत्थू, हाँ। बदलू, हाँ। मोदा, हाँ। बलका, अच्छा। एक और था के ना ये दुल्ला दाला कौन था एक? ना, दुल्ला दाला रे एक। अच्छा, भेड्डा हो गया था वो। हाँ। अच्छा, अच्छा। और जब ये उरे जद मार काट होई नी, थारी उम्र कितनी थी उस टाइम पे? 14 साल का बतान लाग रहा। 14 साल का। अच्छा, इब उरे मतलब कोई नुकसान होया था मुसलमानां का, मरे मुरे थे के कोई? हाँ। मुसलमानां का लड़ाई हुई थी के हिंदुआं का लड़ाई? होई थी के लड़ाई, ये मरे मुरे थे कोई एकाधा? आड़े नहीं मारे एक भी लोगां ने, इसे भगत आदमी थे। अच्छा, अच्छा। मारे तो अंटे का थानेदार था। अच्छा। अंटे का तहसीलदार था। हाँ। वो दो ट्रक ले आए थे। अच्छा। सकरात ने। अच्छा, अच्छा। सकरात ने इसे वक्त आए थे। अच्छा। वो आके हाँ। और 4 बजे ताईं सारे कट्ठे हो लिए, को गाम जा रहा था, को जींद जा रहा था। अच्छा, अच्छा। उनकी फिर अंटा दे के हाँ। और जत्था गेरया इनका। हाँ। फिर म्हारे 20 माणस गए जाटां के। अच्छा। उनकी ल्याण खातर। वो इसी जाति हो सै। हाँ। बोले, हमने इबी आंखें देखो। हाँ। वो फिर उल्टे बोले, वो कुछ नहीं लिया इनका। अच्छा, अच्छा। हाँ, पंचायत गई थी। पंचायत गई थी ल्याण खातर। हाँ। अच्छा, इब जो मुसलमान कुम्हार थे, वो पैंडे बना करते? पैंडे बना करदे। माटी जूल, तेरी मेरी ऊंची नीची धरती खोद के ने एकसार करया करदे। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, लुहार भी थे? एक था लुहार का घर पर झंडू का। रख लिया था उरा वो, वो भी गया था पाकिस्तान? बिक गया था। झंडू का? हाँ। अच्छा। एक के परिवार था मुसलमान उसका, लुहारां का? एक का। अच्छा, जब फसल बाड़ी किसी की होया करती उस टाइम पे, के खास होया करती? फसल बाड़ी तो घणी थी, घंटा हो सै, इब तो जीरी गेहूं। हाँ। उस फसल का तो ओड़ा कोनी, गिनती है कोनी आंदी, पर मसूरी, चने, गेहूं, अच्छा, और जौ, तिल, मूंग, हाँ। मोठ, अच्छा। ये और धान, हाँ। घणी फसल होया करती नी। अच्छा, पर जमीन जमान कितनी होया करती ओड़े मुसलमानां के उरे? जमीन में पटवारी कोनी रह गया। याद हुआ तेरे जैन पिछाण में भाई कितने की जमीन बोया करते, मैं थारे गल्ला बोया करते, ठेका पे लेके बोया करते? ना, ठेका पे के, सब बोया करते। अच्छा, सब बोया करते। अलावा हाँ, भाई। उनका ठीक। हाँ। ओ 40 बीघे जमीन है। अच्छा। आठ, ओ, 50-10 किले ये जगतन ले रखे। अच्छा, किसकी थी ना? बनवारी लिए थे। हाँ। किसका थी 40 किले जमीन? तेलिया की। तेलिया की? हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। तेलिया की थी। अच्छा, इब तेरा कोई मित्र था के उनमें मुसलमानां में कोई तेरा खास यार दोस्त था के कोई? हाँ, वो। बता दे उसका नाम नूम। जमालू नाम था बदलू तेली का। अच्छा। हाँ। और? एक उसका भाई मंगतू था। हाँ। और तेरा मित्र खास हो कोई दोस्त? ना, और कोई नहीं। के फिर खेले खाले इकट्ठे खेल्या करते, स्कूल स्काल में जाया करते? स्कूल तो थे कोनी उस टाइम पे। लठ बजा करते, पाली जाया करते। अच्छा। हाँ। इकट्ठे जाया करते हैं? हाँ। गिंडू खेल्या करते। ओ म्हारा गल्ला जाया करता। हाँ। उसकी रोटी लठ के बंधा के ले जाया करते, हाथ भी ना ला। हाँ। वो गां गूं का अपहरण तो नहीं करे, एड़ा भी मार मार। एड़ा जुकर मान ले, वो भी था के नु, जिस तरह गाय गू वाला सिस्टम भी था के, कितने पाल्या करते, गाय पाल्या करते मुसलमान? हाँ? गाय गू पाल्या करते के अब्बल? गां भी रखण दे, म्हास भी रखण दे, बळद भी रखण दे। अच्छा, अच्छा। बळदां के काठ के कोल्हू थे। हाँ। बळद जोड़ के ना सिर से पीट दे। अच्छा। हाँ। कोल्हू काल्हू भी चल्या करते उनको? वो काठ के कोल्हू खींचने ऊंचे। अच्छा, अच्छा। उसमें छाती तना ऊंचा डंडका घल के ना एक ईसा मोटा। अरे भेड्डा और के घर कड़े सी पड़्या करते पहला, कौन सी साइड पर थे भेड्डा और के? भेड्डा के तो ओड़ा मंगत वाली कोठी बने रही ओड़े थे। अच्छा, ओड़े थे परना। अच्छा, जोहड़ जाड़ कहेंगे होया करते गाम में उस टाइम पे? जोहड़? हाँ। जोहड़ म्हारा इतने किते भी कोनी। अच्छा। गाम का चौगरदे। जोहड़ थे। हाँ। चलो, तो बहुत अच्छी जानकारी मिली है, इंटरव्यू भी बहुत अच्छा मस्त हो गया है। बाकी गाम में विजिट जरूर करावांगे, अगर कोई इंटरव्यू में कमी होगी उसने फिर दोबारा तो फिर लेना आवांगे किसी न किसी और बुजुर्ग का। तो जब तक के लिए आप बने रहो, विजिट करावेंगे हम। के बना के? तो भाई जो बेटा मुसलमान था जो, तो जब तक के लिए आप बने रहो, विजिट करावेंगे हम। के बना के? तो भाई जो बेटा मुसलमान था जो उसमें कह्या करदे, बेटा कह्या करदे, तो उनके मकान उरन को होया करदे। ये पुराणे भेली हैं, उरन को ज्यादातर मुसलमान पहला रहा करदे उस टाइम पर। और एक दिखावां पुराणी भेली है जो आज भी बहुत तकड़ी पड़ी है। तो या देखो, एक या श्यामी भेली है, दिखण लग रही है आपने। तो या देखो भाई, सबसे पुराणी जो भेली है, एक आज या खड़ी है। और उस टाइम में उरन को मुसलमानां के घर होया करदे साइड में को। तो ये थी भाई एडम को घर, यो गाम था वो, कलवा गाम में फिलहाल खड़े हैं आपां। बहुत तकड़ी भेली है फिलहाल भी। बाबा की दया। तो नमस्कार, आदाब भाई, राम राम सारे ने। दा राम राम। राम राम। के नाम अपना? बीर सिंह। बीर सिंह। हाँ। यो गाम है? कलवा। कलवा गाम है। हाँ। अच्छा, आपका पिताजी का नाम क्या था? हैं? आपका पिताजी का नाम? चंदगी। चंदगी। अच्छा, ये बाप इस गाम की बात करां, यो कितना साल पुराना गाम है कलवा? बहुत पुराना गाम जी, घणी जगह पुराना गाम है बहुत। अच्छा, घणा पुराना गाम है। हाँ। ये अच्छा, इस गाम में मुसलमान कितने रहा करते उस टाइम पे? मुसलमान तो थोड़े थे, 43-40 थोड़े, हाँ। दो एक जगह। हाँ। अरे की बेटा था, यो भी मुसलमान था। बेटा के, यो नु बोले बेटा तो बोले वो सांप सूप पाल्या करता, जहर जूर चूस्या करता बेटा बोले। जहर भी चूस्या करता। हाँ। ये गलत तो। जो बेटा और जे अपने बेरा कांय के भाई थे हैं? बेटा रे? हाँ। बेटा तो एकला ही था। अच्छा। हाँ। इनके परिवार में चाचे ताऊआं के? चाचे ताऊआं तो कौन सा, बेटा तो एकला, जब तक भारत टाइम पर एकला ही था बेटा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। आप जाना करते? जाना करते बेटा तो, मैं देखा चले मुझे डाढ़ी आती धोली। अच्छा। हाँ। अच्छा, किसा था अपना उनका लेन देन, किसा था उनका अपना? बढ़िया लेन देन था उनका। अच्छा, बढ़िया लेन देन था। हाँ। अच्छा, ये जो आपके जान पहचान के थे, मतलब एक दो यार मित्र थे आपके, हाँ। उनके नाम बताओ कुछ मुसलमानां के। मुसलमानां के? हाँ। मुसलमान तो एक तो सुनार हुआ था कालू। अच्छा। मुसलमान है। हाँ। एक जांडी हुआ था तेली। अच्छा। एक भाई नथु तेली हुआ करता। अच्छा। हाँ, ये थे जान के पुराने। इनके बालक बुलक है? बालक तो इनके जी छोटे रहे सारे, बालक के मेरे और जहाँ पास है। अच्छा, और जहाँ पास होती भी तो कई हैं, जो पड़पोता था, जिसका फोन आया था, जो आपसे बात कराई थी। ये तो उड़े जा रहे जब सारे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, फिर ये घोड़ी गाड़ी भी रखा करते के? ये? हाँ, रखा थे घोड़ी। वो एक किस गन है, वो के नाम है, तो एक बारी कोई रोला राला आया गाम में, वो जीन जान जेल होगी थी, कौन सा होगी, किसी ने होगी थी, मुसलमान ने किसी ने हुई थी के? जिला मोहनिया तो नहीं हो। जेल, जेल है। जेल तो जेल कोई मुसलमान की भाई। अच्छा, चलो, वो तो कोई नहीं। अच्छा, और बताओ किमे उनके बारे में कोई जानते हो, किमे जानकारी हो? जानकारी के भाई, अब तो बता दिए, ये परिवार है ना, बता दिए। अच्छा। अच्छा, ये टेम तो समझ घणा टेम कोई नहीं। हाँ। हाँ। अच्छा, मकान कड़ सी आ करते उनके? इस गांव में लग गई भाई, दो सा ये, पर अब ये भी बिस्तरा कर दे। हाँ। हम भी बिस्तरा कर दे। अच्छा। बाहर आ रही है। हाँ। बिस्तर है, बाहर आ गई, बिस्तर छोड़। बिस्तर रह गए और। अच्छा, बिस्तर रह गए हैं। पहले तो आड़े को तो घेर के आते, गोरे गारे थे। हाँ, हाँ, जो पड़े, ठीक है। ये तो पड़े जमीन जड़े सारी। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। चलो भाई, बहुत अच्छी जानकारी मिली बुजुर्गां, बहुत बहुत धन्यवाद। आपकी उम्र कितनी हो रही है? होगी 99 साल? मेरी 99 साल होगी। अच्छा, मार काट के टाइम पे क्या साल के थे आप? 21 साल के। 21 साल का था? हाँ। अच्छा, फिर उरे भी हुआ किमे नुकसान कोई? ना आड़े कुछ नुकसान, आड़े तो ये थे नहीं। हाँ। ट्रक आए थे, ट्रक में अपना सामान लेके जा दी, आड़े कोई नुकसान नहीं आया। अच्छा, अच्छा, गए कड़ा फिर यहाँ तै? पाकिस्तान में गए। अच्छा, एक वो कौन सी जगह बताओ, थोड़ा इकट्ठे हुए थे, कोई था वो? रोड है। अच्छा। ये रोड इकट्ठे हुए थे जाके। अच्छा, अच्छा। हाँ। रोड तो फिर जत्था बन के गया था। हाँ, रोड तो इकट्ठे जत्थे हुए, जिब ये हम चाले ठेले भर भरे। गाम के लेण गए थे, कहते मुसलमानां ने। हैं? गाम वाले इनको लेण भी गए थे पंचायत करने। गए थे लेण में, नाइट गए। नाइट के आना था। ये डूब गए, ये भी मुसलमान थे। हाँ। ये हिंदू के रह गए। अच्छा, हिंदू के रह गए। हाँ। ये जो कुम्हार भी थे मुसलमान? ना, कुम्हार था, उस चले गए गिरते पल्ले। और सुनार भी सुने मुसलमान थे उरे? हाँ, सुनार भी थे मुसलमान है। अच्छा, मतलब जो तो वहाँ कन्वर्ट होए, बदले होए। एक घर था उनका मुसलमान का, कुम्हारा का। हाँ। वो काट मार तो पल्ले चले गए। अच्छा, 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 अच्छा। हाँ। चलो ठीक है, हाँ। जो जानकारी मिल गई, बहुत अच्छा लग गया। हाँ। और काफी उम्र है बुजुर्गां, काफी याद भी है, और बाकी इस टाइम पे बूढ़े मिलते कोनी भाई, तो मेहनत बहुत करनी पड़ा है। 150 किलोमीटर का आन जान का मेरा सफर रहेगा आज का। हाँ। तो मैं वापस पहुंचूंगा, और आपने यह वीडियो किसी लगी, ज्यादा से ज्यादा शेयर जरूर करियो। तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत। जो भाई गुलाम मोहम्मद वामिक है, जो उनके मकान होया करते, एक पुरानी भेली बताई थी उनने भाई, एक पुरानी भेली है बाणिया की, तो उसके सामने उनके मकान होया करते। या पुरानी भेली है गुलाम मोहम्मद वामिक और के जो मकान थे, उनके दादे परदादे बेटा बाडा और रहा करते, जो पूरे को उनके मकान होया करते इस साइड में को। ये एक नए पुराने बन रहे हैं, कुछ एक ये नए बन रहे, कुछ एक पुराने हैं उनको। तो या वा जगह होया करती इनकी। तो ये एड को पुराणे एक या हवेली है, और ये पाछे है गवर्नमेंट स्कूल छोरियां का, और उड़ै को है मुसलमानां के घर पहला उस टाइम पे होया करते। और हवेली जो बताई थी, एक पुराणी हवेली, एक वा परां है, वा बाणियां की थी। तो बाणिये काफी रहा करते, बाणिये भी कोनी उरै, मुसलमान भी कोनी उरै। भाई सुनार मुसलमान हुआ करते भी कोनी, सब चले गए उरै छोड़ के ना। गाम लगभग पुराणा काफी है और अंदर तक खाली है, उस साइड में भी काफी मकान पड़े हैं, तो वो पूरा छोड़ के उड़ै तै चले गए थे। तो ये था भाई उनकी हिस्ट्री और ये थी उनकी कहानी। और जो बेटा था उनका, गुलाम मोहम्मद वामिक का जो दादा होर थे, उननै बहुत सारे जाणन आले लोग थे, वह मिले। और दलीप था, एक और था, उन तै हमने बात भी कराई और आपने वीडियो भी देखी होगी। ले बा, जो वीडियो बनाने में हेल्प करी मनदीप कुंडू अपणा गेल्यां था, भाई का बहुत बहुत धन्यवाद। बाकी मेरे गवांड के हैं, इनकी माँ, इसके मामे हैं भदौड़ के, तो इनका मकान यो है फिलहाल, यो नोरा इनका बहुत पुराणा, देख लो भाई, काफी और अच्छी तरह सजा रखे। ये देखो भाई, ये देखो, ये है नोरा। ले बस सीजन की टाइम है फिलहाल, और दोपहर में लाग रहे हैं कणक घालण उरै। और जो मैं जिनका परिवार में घर में आया था, ये भदौड़ की हैं और ये इनके पूरे घर हैं सामी। तो बहुत हेल्प करी इनने, और छोरा ने बहुत हेल्प करी, पूरा गाम घुमा दिया। तो एक ये भाई, के नाम भाई अपना? दीपक। दीपक? हाँ। दीपक नाम है भाई का। तो बहुत अच्छा लग्या, बहुत पुराना भी गाम है, अच्छा है, मिलकर बहुत अच्छा लग्या, काफी सपोर्ट करा इन दो का, धन्यवाद। ठीक है मनदीप। भाई, यो करण लाग रही है टंकी में, अनाज स्टॉक होण लाग रहा है।